त संगवारी हो, हमन सब चिरमिरी आ रहे हन, अउ अभी हमन के ट्रेन हे त हमन जात हन। ये दे वीडियो में हिलइस होही हमन के वीडियो में छोड़े आ रहे हन। अब नहीं जानत हन संगवारी हो कि यहाँ जान पहचान मिल जाही त सोना भाई हमर बचपन ले पाले दीदी ह छोटे। बता सोना। बचपन ले पाले संगवारी हो, आज ना मैं का बताऊँ, बहुत खुशी लगत हे दीदी से मिलके। हम लोग अतका कन खवा दे हवा बिहान, आए तो करके खवाते छे, चाय खा, पोहा खा, कुछ कुछ खवाते छे नहीं कर। हाँ। जात हे ना दीदी हे त सब खा लेगा करके। हाँ, अब नहीं जानत रहिसे कि हे आदमी के। अब हमन ला मिले हवे। चलो ठीक, जाते हैं जी। मिले हवे भैया, हमार मिलिस हे। लुकु लुकु संगवारी हो। कैसे लगिस मिल के था? बहुत अच्छा लगिस जी, इतना आनंदित लगिस ना कि का बताऊँ, खुशी ने इतना बस हम रोकवाना चाहत हन, लेकिन अब समय नहीं है ना, का करबे भैया हमन के पास। लेकिन हमन बहुत बहुत, हमन ना बहुत आनंदित हो गए मिल के ना, हमन खुशी ने बता ही नहीं सकत हन। अउ 2500 के मतलब एक दिन की ड्यूटी 2500 है, तो आज छोड़ के आए 2500 वाला। हमारा सबसे बड़ा फैन इनका, डॉली दीदी आपका। सब मिले संगवारी, बहुत अच्छा लगिस हवय, इतके प्यार ही मिलिस हे, मैं सोचे इतके प्यार मिले। मेरे दोस्त लोग जब से ला रहे थे, सुबह से कॉल करके सागर को बोल रहा था। सुबह से सागर को कॉल करके बोल रहा था कि भैया से मिलना है, दीदी से भी मिलना है, आप सबसे मिल गया है, इतना खुशी हो रहा है कि पूछो मत। जीरो से बना दे हीरो आप जिसे चाहे। बता दे, बोल दे।